पोस्टर अभी तक आई नहीं खे, लेकिन पोस्टर अइला के बाद ढेर जानी के जमीन छोड़े पड़ी। मछली लेखा कूदे पड़ी। तारा बता दी जोन कैटेगरी के गाना आ रहा बा उ गाना के हाला बा मतलब 25 से 30 लाख के गाना बा और जो वायरल भोजपुरी से आ रहा बा। अब भाई कितना तेजी से वायरल होता है पोस्टर, हमारे तो बुझाते नहीं। इतना तेजी से वायरल हो रहा बा बुझात हो के पानी में पेट्रोल डालल हो के जैसे पेट्रोल डाल के सलाई भरल जाला तेजी से चलेला ओ तेजी से ब्यास के फोटो वायरल हो रहा। अब के लिए हमरा बुझाता कि गाना से पहले पोस्टर में ट्रेंड माने के तारा के बता दी कि आगे कबो गिर सकेला। तारा के बता देनी पेट्रोल मारल बा सलाई कबो माने बार देबो तू लहरही के बा। भाई थोड़ा सा क्लिप देखला में बुझाता बारूद बा भाई, गाना आई तो का हल्का एक और बात बता रहा बता दी पवन सिंह के टीम जितना बड़ा जय गो टीम मेंबर बड़ा तारा बता तनी गाना संभाल के बनावो चोरी चंडीली बढ़ रहा बा। तारा के बता तनी वीडियो थोड़ा सा तार वायरल हो चुकल बा। तारा हालांकि वीडियो वायरल होकला संख्या कुछ बा ना गाना कोई गाइयो दी तुमको 100 मिलियन रोकल नहीं के फिर भी गाना की इंटरेस्टिंग खत्म हो जाला। फैन सुने मैंने आवे से पहले अगर सुन ले थोड़ा सा क्लिप भी तो फैन कम सुने के इंटरेस्ट रह जाला। चलते कहता नहीं चोरी चंडेली बड़ी पड़ रहा बा। तारा बता तनी अब विरोधियन के एगो बोलते चाहता नहीं पानी छोड़ दो पानी। लेकिन एगो बात बताई कतनो चोरी चंडली कल जब उहे लइए नु गानावा कतनो कोई गाल लो 50 आदमी गाल लो जब गानावा लइए नु कौन बिया तो सब जानी ब्यास चाह गइल बने कि हम कोई के अब जिए हुए देवम ना। तारा के बता दी 70 ईमान से बताइए अगर विरोधी शेयर दबा वीडियो के हमारा शेयर दबा सबसे पहले विरोधियन से हम पूछल चाहते नहीं अगर यूट्यूब तू खोलो तो ब्यास के कर लो तनु अगर तू गलती से इंस्टाग्राम खोल दिलो तो ब्यास से खाली रील रोक रहा गलती से अगर फेसबुक पर दबा गई तो ब्यास कर लो पवन सिंह थाम मैंने पवन सिंह प्रतिज्ञा ले बड़न कि ना हमारे कोई आगे और ना कोई पीछे। हालांकि पहले हूं ना रहे झूठ क्या बोले लेकिन हम बोल दिला कहीं ना कहीं करे इज्जत डाउन हम करीला तो ब्यास का फोटो बहुत तेजी से वायरल हो रहा मैंने ब्लास्ट कब हो सकेला। अब चले पवन तो रोके कौन कहत देनी बारूद बा बारूद जमीन छोड़ के तार लोग ऊपर रहे पड़ी तभियो छड़ी लेके कूदे पड़ी तावा पर कैसे तेल डाला जाला तो फ्राई कोई जाला ऐसे छटपटा हाल होई। तारा भी कंटेंट ना बची कंटेंट तू मजबूरन पवन सिंह के टीम पर ज्वाइन करबा। तारा के बता देनी अभी गाना ओह लेवल के बानू लोग कहेला कि लेवल से ऊपर के गाना बा जो गाना अभी शूट हो रहा बा आ शूट कंप्लीट हो चुकल बा मैंने ब्लास्ट पोस्टर कब देखे के मिली। ई मतलब ये वायरल भोजपुरी से एक एगो सॉन्ग आई बैक टू बैक तारा के बता देनी गाना फिल्म से वेब म्यूजिक से आदि सारे का हम भोजपुरी आदि शक्ति बेस्ट म्यूजिक माने भोजपुरी का ज्यादा चैनल बने सारा चैनल से गाना आई दिल थाम के बैठे के बाद गर्दा मचावे के बाद एगो और बात हमारे जान लियो अगर फेसबुक पे देखा तो वीडियो के शेयर एगो दबा दियो यूट्यूब पे देखा तो गोरो शेयर दबाइया दिल थाम के बैठे काम में एक से एक ब्लॉकबस्टर सॉन्ग सब फिल्म मिलता बाकी है शूट कंप्लीट क के और रख देवल गइल बा। तारक बता तनी अब पियर फराक 2 तो आवते बा जानते बड़ा पियर फराक 2 अब आई तो जानिए जब पियर फराक जो रहा है भोजपुरी का सबसे बड़ा गाना रहा कम दिन में महीना दिन में 300 मिलियन क्रॉस व्यू रहा। बाकी जा लोग वायरल भोजपुरी से आए वाला बा वीडियो के दबा के शेयर करो फेसबुक पेज पर देखा तो फेसबुक पेज को फॉलो करो भाई शेयर कंजूसी मत करो शेयर दबाए में कंजूसी करबो तब भाई विरोधियों नहीं पहुंची ना मजा दी ना।